भाऊ ने खबर अख में धक लगो थई छा न भला अख जो ऑपरेशन करायो थी न भला के अख में आंगूर आई दई जा न भला अख में फुलो पजियो थई जा अरे न बा न भला जेड़े में अख में धक लगी हुई छा न यार भाऊ मुखे तो लगे तो पिची कटनो ने न ती आंगूर हणी अख केरा जी दई किथे अरे न दा न ओए अख छो तो बंद कयो घुमंदो वरती अरे जडा हिकड़ी अख सा कम थे तो बी अख के तकलीफ छो जा